ॐ गङ्गणपतये नमः श्रीगुरुभ्यो नमः हरिः ॐ नमस्कार तमेव चार्चयन् नित्यं भक्त्या पुरुषमव्ययं ध्यायन् स्तुवन्नमस्यंश्च यजमानस्तमेव च तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमौ वेयं ध्यायन्स्तुवन्नमस्यंश्च यजमानस्तमेव च तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमौ व्येयं ध्यायन्स्तुवन्नमस्यंश्च यजमानस्तमेव च तमेव चार्चयन्नित्यं भक्त्या पुरुषमौ व्ययं ध्यायन् स्तुवन्नमस्यंश्च यजमानस्तमेव च तमेव भक्त्या पुरुषमौ ನಮಸ್ಜಮಾನಮೇವಚ ಹೀಗೆ ನಾಲ್ಕಾರು ತೊದಲು ಮಾತುಗಳನ್ನು ಆಡಿದ್ದೇನೆ ಇದರಲ್ಲಿ ಏನಾದರೂ ತಪ್ಪುಗಳು ಇದ್ದರೆ ಆ ತಪ್ಪುಗಳನ್ನು ಬಿಟ್ಟು ಒಳ್ಳೆಯದು ಅಂತ ಏನಾದರೂ ಇದ್ದರೆ ಆ ಒಳ್ಳೆಯದನ್ನು ಮಾತ್ರ ಸ್ವೀಕರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಈ ನುಡಿಗಳನ್ನೆಲ್ಲ ಆಡಿಸಿದ भगवन्तनिगे सर्ववो समर्पित सर्वम् श्रीकृष्णार्पणमस्तु